क्यों काम करो हो? सहज मार छोरे। माँ, मैं को तेज मारूं ना। अरे पीट ले आज, आज पूरी जिंदगी पिटेगा। ना ना साहब, रोटी खाणी सै, थम तो यू चढ़ा के मरवा जाओ, मन्नै तो सारी उम्र काटणी पड़ेगी। गिण भी लिए। ना को, भाभी की भाभी भी आ रही, उरे देख लेगी। अरे के दिक्कत होगी? ठीक है। मैं खेल लूंगा, हैं? भाई, तेरा भी हक बणै सै। साहब सै म्हारे भाई, किमे कह सके, किमे बोल सके। अब बेटा, बाड़े सांझ करोगे, हो। अरे ठीक है माँ, माँ थम गिणो, मन्नै गिणनी गिण क्या होगी? अच्छा, ये एक से एक छोटा तो मार ले। अरे, होगी। कर ले काम। होगी साहब, होगी। ले, ये मन्नै दे दो। ले। ले जी। और के होया करे माँ? और भाई के मना करे, घर चाल लिया करे। फिर माँ। अच्छा तुम। खेल तो लियो मैं। हाँ, खेलो, खेलो। हाँ, खेलो, खेलो। मेरे तो याद ना रही। मजाक करूं मैं तो, चलो। ना, खेल लो, खेल लो। ना, ना, ठीक है, चलो। खेल लो। के मना होता? सोण हो सही है तो। ना, ना। चलो। चल। चलो घर। चल माँ, चल, चल ना। और चल। काम हुंदा होगा ना। छोरे, कंधे पे गेर ले इसने। अरे माँ, ये डाल ले रहा, जो तो गा भैंस का जेवड़ा पकड़ रहा है। माँ, पंडा छुटवाओ सही, ये पहला देख। धोक मारनी थी, वो फिर कंधे पर का तार। अच्छा, अच्छा, चल। ए, धोरै खड़े हो जा। अरे, फोटो वाला भी कोनी आ रहा ने। अरे ए बेटा, वाह बात होगी, शिकार का बखत कुतिया आ गई। उससे कही तो थी, तड़के आ जाइए भाई, बोला, आ जाऊंगा तई टाइम तक। माँ, ई बाबस है। उस आली बहू की आसंग कोनी, वो हॉस्पिटल में लेके गया, मेरे उधर फोन आ लिया। अच्छा रे। झूठ बोल रहा है फोटो वाले, अब मन्नै तो कही थी। सही कहा भाई। मेरा काम मत लेके आऊंगा ना, बढ़िया वाला काम, हमारा काम करनी है। फिर भी ना दूसरी बुकिंग भी तो उल्टे रख रही। रुक जाओ, रुक जाओ, शांति रख लो। ए, बाहर लिकड़। बाज रही है। इसका भी है ना, के तकाजा लाग रहा है। भूबड़ में कीकड़ा दाब रख्या तने। एक तो बेबे ने किमे ना कहा कर। लाग रहा है ना मेरे, मैं बाहर रुकाई लेऊंगी। ले भाई, देव किमे, पाछे जाइयो भीतर। के लेगी बेबे, तू ये बता, घर ना भीतर ना बड़ जा। लूंगी भाई, सारा ब्याह लिकड़ लिया मेरा, एक भी नेग कोनी होया है। ये भीतर कोन जाण दे, देख। मन्नै बेरा था, तू रोले मचावेगी। चल, गड़वा रख्या है तेरा। माँ, के गड़वा दिया इसा? आए गड़ाया तो हार जाया कर बेटी, हार गड़वा रख्या सै। इब चल ना भीतर। ए बड़ोदी, तै तो गड़ा रख्या तो लेके हाथ में जी दामा। ए माँ जी। चलो, अब माँ झूठ बोल्या करे, हैं? तो और इसका बटेऊ तो बाग पकड़ाई, गुट्ठी दे दी, इस तो हार दे देंगे। वो गुट्ठी दी है, मेरे तो दी, इससे थोड़ी दी है। हाँ, तो हार सै इसका तो। दे देंगे बेटा, दे इसका तो हार सै साहब। राजी कर। अर्जू, ले बेटी थाली, और वो कांगण जुआ खिलाणा है ना, उसकी तैयारी कर ले। और लुगाइयां ने कह आइए दो चार ने। रुक जा बेबे। माँ, देख मन्नै टाइम कोनी इतना, फिर खेल लेंगे कांगण जुआ ना, थम देख लो, मन्नै हलवाई के रुपये भी देणे हैं, पाछा टाइम कोना, गाम में कई काम सै, टेंट आला भी मांगे है। बात करण लाग रहे हो जी, यो तो इब्बे काम होया करे, न्यू है इब्बे रसमुन्ना कर लोगे तुम। इब्बे के रसमुन्ना है ना, ये रीति रिवाज कदे कर ले, इब या किते जाणी ना, मैं किते जाणू, इब्बे तो जिसका टाइम हो ना, वो चीज उसे टाइम पे होया करे। साहब, टाइम सारा है अपना हो है, ठीक सै। अरे वो जाएंगे, वो किते बेरा कोना आपने। अक यो एक बार इसने जिद कर ली तो कर ली, फिर तो राम उतर का जाइयो, उसकी कोन मानना है। माँ, इतने बेरा दे, उस हलवाई का फोन आ बस बेटा, मन्नै सारी बता बेरा, जा दिया। बताऊं, ठीक है, मैं जा हूँ, और देख लियो थम। के देख लिया तेरे बिना? चल जी, चल बेबे। के यार, वो दिखा हलवाईड़ा मैसेज करण लग गया, फोन नहीं तो। यो फोन तो उस आला लिया, मैं मेरे लाउड़े छोड़या। मैसेज आ रहा है व्हाट्सएप पे, किसका आ गया? मैसेज कोनी, तो वॉइस रिकॉर्डिंग आ रही। अच्छा, मेरे तै ब्याह की कह के अर किते और ब्याह कर लिया? कोई ना, मैं देख लूंगा तन्नै। अच्छा, ये बात सै। अरे यो टिंगर, एक काम करूँ, तू मैसेज तो मेरे लिए फॉरवर्ड कर दूँ, ना तो या डिलीट मार देगी। सबूत के तौर पर रहना तो चाहिए कि के चल रहा है इसका मन में। उल्टा घर ना जाणा पड़ेगा, इतना रपिये क्या थे गेरूंगा, जाण का भी जी कोन करता ये सब। राम हमें सीधा आग लग गई है। और गर्मी में क्यां तै बिठा राखी हूँ माँ, बोझ बांध देना, कोठाड़ साफ कर दूँ, उसका भी तो नेग रह रहा है। हे भगवान, इस छोरी का ना सासरे चली जागी, इसके नेग पूरे नहीं होते। ना होते माँ, मेरे एक ए भाई है, इब आगे नू तो है कोन्या कि कोई और भाई है, उसका ब्याह हो। राजी करके भेजूंगी। एक बात बता। हाँ। वा बहू की जो भाभी आ रही है, वा कित है? वा भीतर है। ले ना, थोड़े मजाक करां। ए भाभी, ए सुनीता भाभी। बैठ जा बेटी। मैं न्यू कहूँ थी, अक बहू गेल्या तो छोटा मोटा टाबर आया करे, के उसका भाई आया करे। के बात है, लुगाइयां की रिवाज है के थारे? माँ, वे भाई भी छोटे मोटे आया करे। भाभी, के बात है? मौसी, ये छोटा भाई तो कित तै लेके आवां, भाई तो इसका एक ही है, और वो भी एक ही दिन की छुट्टी आए थे, चले गए थे। इब भाई बात है, बालक है तो बड्डी हूँ, मैं ही हूँ, मन्नै आणा पड़ेगा। अर रही बाबू की बात, तो बाबू न्यू बोल्या, बेटी, मैं जांदा अच्छा थोड़ी लागूंगा, वो भी ब्याह का घर था, तो वो संगवांदे होंगे घर में। भाभी, फिर तो इसका मतलब बुआ के, भाण के छुट्टियां में बालक आया करे, तो गाम जाण की बजाय तू उरै आया करेगी छुट्टी मनाणे। हाँ, तो इसी की बात होगी, छुट्टियां का टाइम होगा जब इससे मेरी ननद नै बुला लूंगी। म्हारा का तो यही मजाक कर रहे हैं बेटी, दिल पै ना लिए, कदे न्यू सोचे ना अक खिंचाई कर रहे सैं। ना मौसी, थारा तो हक पड़ा है, मजाक करो। वो मैं न्यू कहूँ थी, वो इसके बांध दे बाजी, वो इनका डाला सै, हाँ, वो डाले में घाल दियो। चल भाई। अरे छोरा। चल भीतरे चल, माँ कह दे वो रस्म कर ले भाई। हाँ, वो दे था, वो करवा ले बेटी। मेरा आगे कर लियो यार। आ जाओ, आ एकदम तै भीतर सुणिए कोन्या। छोरा, बात सुण। कित जा तू? मैं बूझूं तेरे तै के मैं? किते कोन्या जांदा, अपनी ड्यूटी पे जा हूँ, और कित जा था? नेग टेले तो कर ले पूरे। नेग टेले मन्नै कोनी करने माँ, या एकली कर लेगी, ठीक सै? बेटा, बहू है तेरी, कल ब्याह होया है, और तू न्यू एकदम तै थोड़ी ना जा सकै है। मन्नै जरूरत कोनी इसी बहू बहू की। तो बता दे किमे। बात मेरे तै ना पूछो, बात पूछियो इस तै। और पकड़ तेरा फोन, मन्नै जरूरत। छोरा। माँ, मन्नै रोकण की कोई जरूरत कोनी, ठीक सै? और ना मेरे तै किमे कहण की जरूरत। जो करया है ना, उस तै पूछो। कोई बात नहीं, बात तो बताओ। के कर दिए? बेटी, जितना तन्नै बेरा है, इतना हमनै बेरा है। ये बात कर। पूछ ले माँ, के कर दिए? ना भाभी, मेरी तो किमे बात ए कोनी हुई इन गेल्या। तो बात का किसे नै नहीं बेरा, ना वो बात बता के गया, इब के अंदाजा लावां बाहणा मैं? बाबू गेल्या बात करके देख ले माँ, जब बाबू रोक ले तो भाई नै, तो एक बार बाहर लिकड़ के तो देख, तू तो एकला में बात करके देख। चल, मौसी, बात कर लो एक बार, के बात होगी? मैं तो सो जाऊंगी। भाभी, तू के कहूँ मैं तन्नै भी, तू बैठ जा, कपड़े कपड़े बदल ले धरे, मैं दुखी हो रही है। भाभी, इसी के बात होई? न्यू तो ना बेरा, बस मेरा फोन जरूर ले गए थे वे गलती तै। अच्छा, मेन बिघन की जड़ तो यो फोन है, है ना? फोन लेके गया था ना बटेऊ, किसे रिंगटा का फोन आ गया होगा, और जब भी वो गुस्सा में आया है। तेरे तै एक बार समझा दी थी, अगर यो फोन कोनी लेके आणा, तन्नै जरूरी था लेके आणा यो, हैं? ना भाभी, इसी कोई बात ना है। फोन में किसका मैसेज आवै था, किसके फोन आवै थे? वो तो तन्नै ही बेरा ना, किसके फोन आवै थे, किसके मैसेज आवै थे। और जब तो मैं बाबू तै कहा करती, अक रहण दे बाबू, इसनै कॉलेज में भेजण ना, पर ना, अफसर बणावेगा ना वो भी, जींस पहर पहर के जाया करदी ना कॉलेज में, हैं? उजाड़ लिया ना अपणा घर, एक दिन भी ना होया था ना इस घर में आई नै, इसतै पहले पंगे मोल खड़े कर दिए थे ना। और इसे बात की मारी मैं इस घर में आई थी तेरे गेली, कोई मुकदमा मोल ना ले ले तू। भाभी, मन्नै ऐसा कोई काम ना करया है जिसतै थारी नाड़ नीची होवे। करवा तो दी, करवा तो दी, घर नै भी ना गई हूँ जिसतै पहले तेरी बेइज्जती करवा तो दी। अरे काल नू कह देंगे ले जा अपणी नै, तो तेरा बाप का ओड घर कोन्या अक राख लेगा उसनै। भाभी, मेरी बात का यकीन तो कर ना। तू ही देख ले इसमें क्या रहा है। कुछ ना है भाभी। कुछ ना है, इतनी बली ना है। अच्छी तरह जाणू तन्नै किसी खां तू। जब तो समझाया करते, निचली मर ले, निचली मर ले, पर तेरी बात समझ में ना आई मेरी, इब आ जागी। तो उलाहना लेके आई के भाभी मैं घरां? पहले लेके आई ना लेके आई, इब तो आ गया उलाहना, मोटा उलाहना कर दिया, कलंक लगवाओगी तुम्हारा। और दूसरी बात और सुन ले कान खोल के नै, इब ये नू कहवांगे ना, अक अपणी नै ले जा घर नै, मैं कोनी लेके जाऊं तन्नै, मैं तो या तै ले अपणा बैग ठा के नै, मर जाइए किते कुआं में डाक मार के नै। और ये तो इब मेरे ताने मारण लाग जांगे, मेरी इतनी हिम्मत कोना, मैं इनकी ताने सुन लूंगी। मन्नै तो मरणा पड़ जाएगा, मैं तो चल ली अपणा घर नै। बेशरम, तेरे तो शर्म लिहाज रह ना रही, म्हारै तो शर्म है, छोड़ दे। मेरी बात तो सुन। सुन राखी तेरी बात। हे भगवान, किसी माड़ी किस्मत लिख दी। मेरा ना कौन से जन्म का बदला लिया है। सारा बिघन की जड़ यो फोन है। आज तै पहले तो कदे मैसेज कोनी आए, कदे फोन कोनी आए किसे के। आज ए क्यों? सुणा के? के हो गया? न्यू भाजम भाज के। तावळा चाल, वो छोरा रूस के ना चला गया, बेरा कोन्या, किमे बात नहीं बता के गया। छोरा रूस के चला गया? तावळा आ जा, पाछे बताऊंगी। रूस के चला गया, के कर दिया तड़के पहले तने? अरे संदीप। अरे संदीप। अरे रुके। संदीप। संदीप रे। अरे न्यू कित जागा, के बता दे, के बात हुई है, मन्ने तो बता। ए संदीप। अरे सुणदी कोन्या के? बता, न्यू होया करे के, कम से कम बात तो बताओ बालक, के हुई है? बता जा तो मैं क्या ना कहूँ थी। बात तो ना बता के गया। तने बेरा पाया होगा पक्का। तू दाबण लाग रही है बात ने। पागल है के तू? हैं? तो भीतर बहू ने बूझ ले। बहू तो ही बूझ ली, ले एक बार फिर बूझ ले। हाँ। चल, बूझ बहू ने, के बात हुई है? बता, किमे बता के तो जा बालक, बाबू या बात है। तन्ने ना बताता तो मेरा तो मुंह माथा फूक देंदा। तोड़ गया गोड्डे से। बुलाओ बहू ने, बूझ। मंजू। ए मंजू। बेटी, मन्ने न्यू बता दे साची साची, अक बात के होई है? ये ठीक तरिया आए थे खेल ख्याल के नै, हैं? सारे काम बढ़िया होण लाग रहे थे, फिर एकदम तै के माखी छींक गया? माँ, मेरी तो किमे बात कोन्या हुई, बस गलती तै मेरा फोन तो उठा के ले गए थे वे। इब मन्ने ना बेरा आगे का। ए बेटी, किमे तो बात होई सै ना, तो उसका तो ब्याह का इतना चा चढ़ रहा था, हैं? दाऊ तो सारे गाम का जीमणा करया, बढ़िया बढ़िया लत्ते सिमवाए, 2 महीने पहले तो लत्ते सिमवाण लग गया था, बता। और नकाशी पर बता कौन नाच्या करे दूल्हा, वो आधी गाल ताई नाच्या सै। और बेटी, तू फोन की कह है ना, तो फिर फोन में दिक्कत सै के? किमे तो किमे बात सै, जिस तै वो दुखी होकर भाज्या है। माँ, फिर बताई भी तो कोन्या ना उसने के बात है। और फोन में आज तक पहले दिक्कत ना हुई तो आज ए क्यूकर होगी? और माँ, रही फोन की बात, तो फोन तो मैं थमने ल्या के दे दूंगी, चेक कर लो थम। और मन्ने ना जरूरत है इसे फोन की, जिसकी वजह से घर में कलह हुआ। मन्ने ना चाहिए इसा फोन, थमे संभालियो। बेबे, अपणा तो कुछ समझ में नहीं आ रहा, सारा सौदा समझ तै बाहर है। वो क्यों रूस के गया है, के बात होई है, मन्ने नहीं बेरा कुछ भी। किसने के जवाब देगी, हैं? तड़के इस बहू ने लेण आओगे, के तो उनने कहांगे, के रिश्तेदारां ने कहांगे। अरे जो गैल इसकी भाभी आ रही, उन्हें के कहूंगी मैं? वो तो मेरा मत्था मंड के चला गया। हैं, उसने एक बार भी न्यू नहीं आई अक ले मेरी माँ तै बैठ कर न शांति तै बात कर लूं। अरे माँ आगे तो सारा दुख बता सका है बेटा। अरे बाबू आगे बता देंदा, माँ आगे ना बताता था। पर छोरे का दिमाग में बेरा कोन्या के चल रहा है अर के ना चल रहा है। फोन मिला के और देख लिए। मेरे तै किसा फोन मिला था, वो बटेऊ आ रहा है, उन कहूंगा देखा, उसका ठा भी लेगा और उसने बताओ भी किमे बात सै वा। हाँ जा बात कर ले, जा बेबे भीतर। अर्जुन ने भेजी यार, के करूं के ना करूं, बीच बिचाले ले आ गया। नून पड़ू तो कुआ अर नून पड़ू तो झेरा, ना इनने किमे कह सकती, ना वो किमे बता के जा रहा। देखी शिष्या आई है मेरी। सारांश, चाबी लेके गाड़ी में बैठा है, कित जागा तू इबे? चिड़ियाघर देखण जागा के? अच्छा रे, चल चलांगे ती। दीपक। देख के आवांगे। बेटा वो संदीप रूस के चला गया, थारे तै किमे बता के गया है के? संदीप रूस के चला गया? मन्ने तो ना बेरा इस बात का। म्हारे तै कोनी बताई, थारे तै बता के गया होगा। एक काम करो ना, फोन मिला के देख लियो, के बेरा तमने किमे बता दे, ना किसे ने बता के गया, ना बात, झोला ठाया अर चला गया। कद की बात सै? इब्बे गया है, मैं तो रुक्के मारदा रह गया, मेरी तो सुणी ए कोन्या उसने। अच्छा, थारली बेटी ने कोनी बताई मेरे तै के बात। देखो। बस बेरा लग गया, मैं भीतर तै आया हूँ। ये तो बाबू फोन काटा है। बता, के करे इसे निरभाग बालक का? बता के जा, इतना चा चढ़ रहा था, भगवान जाने के बात हुई, बहू गैल को बात हुई है के वो बहू भी नाटे है कि मना बात हुई, ना मन्ने किमे कही, ना तेरी माँ ने किमे कही। बाबू, ब्याह ने एक दिन होया है अर वो घर छोड़ के चला गया, बिना बताई, बिना बात करी, ऐसा क्या हो सका है? एक काम करो बाबू, थम भी बैठो गाड़ी में, अर मैं भी चालूं हूँ। चल बेटा, ले आवांगे उन्हें, हाँ, मना ले आवांगे। अड्डे ताईं पा जा तो भी ठीक सै। पा ए जागा, इतनी तावळी थोड़ी जागा। इससे पहले आड़ै मेरी माटी कुटे, माटी लिकड़ ली, हो रही है ना, आऊँ तो ही ठीक थी। सुनीता। हाँ मौसी। कित जा बैग पैक करके? हाय मौसी, घर ने जाऊं, बाबू एकला दुखी हो रहा होगा काम में। बावली है के बेटी, तड़कै आरजू भी जागी अर है ना, तमने ब्याणी ले जाके अर सुथरी सुथरी थारी मनपसंद साड़ी दिवा ल्याऊंगी, फेर चली जाइए आराम तै। अर बांधा जूड़ी भी बढ़िया तरीके तै हो जाएगी। हाय मौसी, मेरा तो के नेग पड़ा है। वाए बात है, आरजू जीजी नै दिवा ल्याइयो और न्यू करियो, एक मेरे नाम की भी दिवा दियो। अर इब तो मन्नै देख इजाजत दो जाण की। हक पड़ा है म्हारा सूट दिवाण का। क्यों, थारे घर में तन्नै ही तो बताई थी, बाळक भी मैं सूं अर बड्डा भी मैं सूं। इब जै इसके भाई हर आ रहे होते, भतीजी आ रही होती, तो उनके नहीं बांधू है? कोई बात ना, के बात होगी, सब दिन देण के हैं थारे, आज आज मेरा है। अर तू अपणा आराम तै बांध जूड़ के जाइए बेटी। वो मौसी, देख, माफी चाहूंगी मैं, पर मैं जाणा चाहूँ हूँ। बाबू घणा दुखी हो रहा होगा। कोई बात कोनी, मैं फेर आ जाऊंगी। अर न्यू करूंगी, इब इसनै, मेरी जीजी नै लेण आ जाऊंगी मैं। चल ठीक सै। ठीक सै। तो तम भी न्यू कहो भई 2-3 दिन पाछै भाई हम दो धाक मरवा लें, फेर भेजांगे, तो मैं आ जाऊंगी, बाबू नै टाल कर देंगे घालण की। ठीक है बेटी। ठीक है, तो ठीक सै मौसी, हाँ। ध्यान राखियो अपणा, हाँ। ठीक है बेटी। बेरा बेटी मन्नै, तेरे बाबू नै तो बुलाई है कि ना बुलाई है, घर का माहौल इसा हो रहा है। तू तो चली जागी अपणा, मैं कित जा, मन्नै ठिकाणा भी तो कोन्या। सारा दिन दिमाग में वही बात घूमी जा है, लिकड़ते बड़ते, के तो करूँ अर के ना करूँ। बाबू। रीता? हाँ बेटी, तू एकली आगी, तड़कै ल्याण जावां रे, जी छेती आ जा रे, ते बार बार ही आई सै। बाबू, मेरे पै बेइज्जती कोना करवाई जा, बहुत होगी। अर इसतै बढ़िया मैं ना जाऊं अर ना, तो ठीक रहंदी मैं। ये बोड़िया के कहण लाग रही सै, के बात होगी? तो झुंझळ में बोलण लाग रही है। गुस्से में ना बोलूं तो बाबू के करूं, नाक कटवा दी उस छोरी नै म्हारी। ये बात तो के हुई, किमे बात तो बताओगी? बात के थी? वाए बात है बाबू, जो थारे तै मैं कह्या करदी, कॉलेज में मतना भेजो इसनै, अर इसकै धोरै यो फोन खोस ल्यो। वाए बात बणी ना, फोन लेके जा रही थी महारानी गैल, के बेरा किस रिंगटा का फोन आ गया, वो बटेऊ चिंगर रहा है, न्यू कह ले जाओ अपणी नै, तो मेरे बस की कोना बाबू, मैं तो आ गई अपणा पांडा छुड़ा के। हाँ, या बात सै, मैं तो न्यू पढ़ाई लिखाई थी, हम पढ़ लिख के ना समझदार हो जाएगी अर सुथरी ढाळ रहेगी उड़ै, अर कोई उलाहना कोनी आवैगा। ये तो बहुत गलत काम करया उसनै। इब यो तो जिंदगी भर का कलंक लाग गया बाबू। अर एक बात बता, वा अगले अलग घर नै छोड़ जांगे, राख ल्योगे के? इतना दम सै के थारे में? अर गाम राम नै के जवाब द्योगे? अक आज बेटी ब्याही थी अर काल उल्टी आ ली। हाँ, इसी बात थी ना, तो उसनै समझा के उड़ै मारा उसकै। अर एक बात और बताऊं बेटी, जै या बात सै ना, तो मैं तो उसनै घर भीतर बड़न कोनी द्यूं। मैं भी ना बड़न द्यूं बाबू, चाहे बेशक मर जाइयो, मन्नै तो कह्या ही, मैं तो मौसी तै, बेशक मार के दाब दियो, हमनै कोई मतलब कोना, हमनै बस यो काम था, ब्याह दी थी, बस पढ़ा दी लिखा दी, इब इसका जिंदगी भर आगै पाछै थोड़ी ना घूमांगे कि ब्याह के करै है। अरे, हमारी गलती थोड़ी ना है। मन्नै तो के सोची थी, म्हारी बेटी दाऊं सुथरी ढाळ रहगी, वा ये लक्षण करै सै, हैं? मेरा तो बोलण का मुंह भी कोनी हो, अब मैं किस मुंह तै बोलूंगा अर के कहूंगा? मेरी तो सुण्या भी ना करदी बाबू, न्यू कह्या करदी, रहण दे तू, माँ बणन की कोशिश ना करै। जब मैं कह्या करदी कि समझा लेण दो बाबू, थम भी मेर लिया करदे इसकी। इब वा न्यू कह दे, माँ तो जिंदा थी कोना, यही लक्षण सीखे हैं। भाभी नै किमे ज्ञान दिया कोनी, सिखाया कोनी किमे, गाळी तो मन्नै सुणन नै मिलै है। सुण के तो मैं आई हूँ, बेइज्जती करवा के तो मैं आई हूँ बाबू। बात तो ठीक सै बेटी तेरी, मन्नै के बेरा म्हारा बाळक सै, बाळक सै, हैं, समझ जाएगी। बाळक समझ जाया करै, पर या समझदार भी है, घणी समझदार लिकड़ी रे। अर फोन ले जाण की किसनै कह दी थी इब भी? दूसरा घोड़ा वार जब ले जा रही इसनै सिम बदलवा देंदे। अरे क्यों रे, इसे काम मैं क्यूं करै बता? हैं? ब्याह दी थ्या दी, अपणा घर उड़ै सुथरी ढाळ रहो। अरे ये लक्षण किसनै बताए थे? उल्टे काम करो, मेरी नाक और कटवा दी। नाक के, नाक तो म्हारी कटी है बाबू। सुणन नै तो मन्नै मिली है, सुण के तो उनके भाषण में आई हूँ। अरे आड़ै भी सुणन नै मिलेंगे। अक तू गैल गड़ी थी, इसै मारी मैं गई थी बाबू, सच्ची बताऊं तो। बेटी, बस, मैं के बोलूं, मेरे तो गोड्यां सत लिकड़ लिया। टींगरी नै इसा काम कर दिया। बाबू, इब थम क्यूं खामखा टेंशन लेण लाग रहे हो? जो बात थी वा बताई है मन्नै तो। इब ना बताऊं तो थम न्यू कह द्यो अक बताई कोना, इतनी बड्डी बात हो रही है। इब थारा किमे हो गया तो फिर म्हारा कौण आड़ै है? उसका के बिगड़ेगा? अगर इतनी चिंता होंदी ना अपणे बाप की, तो आज यो कलंक ना लगवावै, सोचदी 100 बार। हे भगवान, ये बात सुणन तै पहली मन्नै ठा क्यों नहीं लिया? देख, के काळा मुंह करवाया सै उसनै। मैं तो कितने लाड चाह तै पढ़ाई लिखाई। क्यों काटो बार बार? गलती तो बता दो एक बार। बेरा ना बात क्यों हुई है? मन्ने तो ऐसा कुछ भी ना लाग्या इस फोन में। भाभी, क्यां तै रोण लाग रही है? कुछ बात कोनी। किमे तो बात सै, जिदे उरै आके नै तू रोण लाग रही है। घर नै भी कोनी थी, मन्ने सारै देख ली। आपने तो बेरा है दीदी, वो फोन ना ठा रे। कम से कम फोन उठा के बात तो कर ले एक बार। जो इस फोन की वजह से गलतफहमी म्हारे बीच में पैदा हुई है, उसने क्लियर तो कर सके है ना। भाभी, तन्ने या गलतफहमी दिखे के? किमे ना किमे कांड तो तन्ने करया है, इसे वजह तै आज मेरा भाई उठै जा रहा है। ना तो अपणे घर नै रहंदा, छुट्टी आ रहा था। अरे, अपणी पूरी छुट्टी भी कोनी काटी थी उसने, चल्या गया। सारा फसाद की जड़ तो यो फोन ए है ना। हमने देख नै, कै साल हो गए ब्याह नै, आज ताईं कोई गलतफहमी कोनी हुई है। अपणा सुख तै जीवन जीण लाग रहे हां। अर एक तू, ब्याही ल्याई नै एक दिन होया था, पहले दिन ही रूस के चल्या गया। ना दीदी, मन्ने इसी कोई गलती ना करी है। अर रही फोन की बात, यो रख ल्यो आप, चेक कर ल्यो। ये फोन चेक करया तै के करूं भाभी? अब पछताए हो क्या? जब चिड़िया चुग गई खेत, हमने तो वाए कहावत कर दी। अगर इस फोन में कुछ ना होता और कुछ गलती ना होती ना, तो मेरा भाई तेरे मुंह पर कोनी मार के जाता यो फोन। अर हमने तू भूंडी कोनी लागदी, हमने भी दुख है। दीदी, आप किसी बात करो, आप तो एक औरत हो, और औरत होने के नाते आप तो मेरा दुख समझ सको हो। समझूं भाभी, तेरा दुख भी समझूं मैं, लेकिन वा बात सै, कुछ ना कुछ बड़ा दुख तो मेरा भाई के भी लाग्या ना, जिदे वो अपणी छुट्टी छोड़ के चल्या गया फौज में। इसे ताने मत मारो, इसे ताने मत मारो। किस्मत तो मेरी खराब है, गृहस्थी तो मेरी भी खराब हुई है कि पैदा होते ही मेरी माँ चली गई और ये मैं सबकी नजरां में इसी गिरती आण लाग रही हूँ कि मैं किसे तै नजर मिलाने के लायक नहीं रही। देख भाभी, वो थारा आपसी मैटर है, हम कुछ ना कर सकते, ना तो भाई तै कुछ कह सकते, तेरे तै कहवां हां, तू पहले ही रोए जा है, तो खुद ही सुलटा लोगे ना तो ठीक रहेगा, ना तो म्हारी नजरां में के, सबकी नजरां में गिरना पड़ जाएगा तन्ने। अर के भरोसा, या थारी जिंदगी सुथरी तरियां लिकड़े भी गी, ना लिकड़े, देख लिए। भगवान ठा ए ले तो बढ़िया इसी जिंदगी तै। सही कहवै है कि मेरा सुख तै लिकड़ेगी कि नहीं, ना लिकड़ै। जितने सुख देखने थे देख लिए, इससे बड़ा दुख और के होगा जिंदगी में। जिसका धणी ब्याह आले दिन ही छोड़ के चला जावे बिना कोई कसूर। ले। ले आई के, ले। न्यू बता दे मन्ने एक बात, बिरड़िया के छत्ते में तू के लेण गया था, हैं? माळ का छत्ता तोड़ै तो मैं न्यू भी सोचूं सेहत साथ खातर तोड़्या था, बिरड़िया का। गोली ले लेण दे, आराम हो जाएगा। ये बेरा था मन्ने उड़ै डांगर आले में, तूड़ा आले में बिरड़ लाग रही है। दर्द तो और भतेरे नै हो गए। ये कित तै भरांगे ये जख्मां नै? यो तो हो जाएगा गोली लिए ठीक, ये घर आले दर्द ठीक हो जाएंगे। देख, दूसरे तीसरे दिन लेण आ जाया करें, हैं? अरे बहू नै हफ्ता 10 दिन हो लिया, कोई लेण ना आंदा, ना कोई फोन करदा। तू लेण आण की बात करण लाग रहा, वा ए ना रही थी उसकी भाभी, अर सारी बातां का बेरा था। उसका हक नहीं बणा था एक न्यू कहण का, अक मौसी, थोड़े बहुत मामला ठंडा भी हो जाएगा, इतने मैं ले जा सूं। एक बार भी ना कही, झूठ्यां ए भी, बल्कि मन्ने डांटण की कोशिश करी, मखा ले आज टाल कर देगी, तड़कै चली जाएगी, डटी भी कोन्या। उनने तो ब्याह के इसा काम कर दिया, जणू पैंडा छुटाया इसतै, घणे दुख पा रहे हो। दुख सुख का तो मन्नै बेरा कोन्या, बाकी मन्नै दुख हो रह्या है। किसनै के तो बताऊं, किसनै के तो कहूं, गाल में लिकड़न जोगी नहीं रह रही। सारी लुगाई न्यू कहै, हाँ आए, तू तो न्यू कहती छोरा 25 दिन की छुट्टी आ रहा है, फिर ब्याह होंती क्यूकर भाज्या? मन्नै तो न्यू कही, मखा वा लड़ाई नहीं छिड़ रही है, उड़ै फोन करके बुला लिए। और के कहूँ? और के कहूँ, तो अपना वो कोड है, समर रोड है। मैं कहूँ, देख, लोगां का ही मुंह बंद हो जाएगा। बटेऊ नै बुला ल्या और बहू नै उसके साथ घाल द्यां, एक बार मिला ल्यावैगा और लोगां उरै न्यू हो जाएगी अक बहू जा आई। या बात सही कहे तू। ठीक है। न्यू ठीक रहेगा, हैं? और के मैं फिर वाए बात सै, म्हारा बटेऊ जागा तो उनके घर की किमे हवा तवा मिल लेगी। उनके भीतर में किमे होगा, वो फूटै तो के? वाए तो। आपां नै भी बेरा लागेगा अक वो इसतै छक रे हैं अक ना छक रे। ठीक सै, तो बटेऊ तै कर ले बात। और के, कर ले इस काम नै तो, सही रहेगा यो ही। ले, मैं बहू नै कहूँ हूँ तो तैयार हो लेगी। हाँ, कह दे बहू नै, मैं करूँ बटेऊ तै बात। ठीक सै? ठीक सै। हाँ। बता दिए मन्नै जिसा भी हुआ। इसा के हो गया था माँ? बाबू नै अचानक फोन कर लिया, अचानक बुला लिया। मेरे तो फोन आया था इनका, न्यू बोले कोई अर्जेंट काम हो तो बता। मखा मन्नै तो बेरा कोन्या। काम तो के है, बता दे माता, ए बता दे फिर। काम तो किमे कोन्या। या बहू ले जावै एक बार इसनै इसके पीहर। इब कई दिन हो गए, लोग आड़ै भी बात बनाते होंगे, इसके घरां भी बात बनाते होंगे। एक बार न्यू था अक फिटा ल्यावां। बात के माँ, मैं तो न्यू सोचूं, बेरा नी इसके घर क्यां का फोन आवै भी या ना आंदा, क्योंकि जब आंता ए कोन्या। तो बात कोन माँ, जब भाई गया उरै तै, जब इसकी भाभी भी तो उरै थी, वा सब कुछ देख के गई है, पग फेरा खातर भी दोबारा कोन बुलाई है। कोई बात ना, पग फेरा आली रस्म मैं कर दूंगा, और दूबर का आप लेके आया करां, वो रस्म भी हो जाएगी गैल की गैल। अर माँ, रुकेगी 2-4 दिन, छोड़ भी आऊंगा। ठीक सै बेटा, मैं भी न्यू चाहूँ थी, जो 2-4 दिन रुकना चाहो तो रुक जाएगी। आड़ै के खुंड रहा उसके बिना किमे। सही कहा। और फिर नया नया बालक रुकता भी अच्छा लागै। थम चले जाओ और कोथली काथली थोड़ी चोखी ले जाइयो। मेरा काम सै वो, मैं ले जाऊंगा, कोथली भी ले जाऊंगा और डब्बे डब्बे भी ले जाऊंगा। थम तैयार तो कर दो जाके नै। तैयार, तैयार। हाँ। और उरै आली नै थम किमे बात ना बताइयो, उठै जाके के रखी हो यार, के नहीं, अगर कह तो कह दियो भाई अर्जेंट फोन आ गया था, इस मारे चला गया भाई। ओहो, चाले कर राखी है। वो मेरा काम सै, मैं अपना आप समझा दूंगा मौसा नै, के कहनी है, के ना कहनी। तू तो बस खाली तैयारी करवा जान की। ठीक सै, करवाऊँ तैयारी मैं, हाँ? जा। और बाबू कड़ै गए? दिखे कोनी थी। ये भी कोनी आए। कर ली बेटी तैयारी? हाँ माँ। ठीक सै, अपना घाल ले सामान मोटा मोटा सा। और मैं न्यू कहूँ थी, हाँ, वो दीपक जागा और तन्नै छोड़ आवैगा। जब 2-4 दिन रुकना चाहवै तो फिर ले आवैगा दोबारा। और जब न्यू कहवै कि मैं तो उल्टी आऊंगी, तो इसकी गेल्या बैठ के उल्टी आ जाइए, ठीक सै? ठीक सै। माँ, उसका फोन आवै तो बताइए माँ मन्नै। हाँ, फोन कर दूंगी मैं तेरे धोरै। ठीक सै। ठीक सै, जा आराम तै। तेरी भाभी नै राम राम दिए हैं। बेटा, वा बात याद होगी ना? माँ, मेरै सारी बात याद सै, थम टेंशन ना ल्यो। एक काम और करिए। के? न्यू जरूर देखिए अक उस घर में हवा तवा के चाल रही है। सारी चीज मेरै याद सै। थारी बेटी नै सारी चीज बता दी मेरे तै, के के देखना, के ना देखना, किस तरह के बात करनी सै। ठीक सै बेटा। कर देंगे। बोल दो। आ जाए मंजू। आ जाओ भाई। ठीक सै माँ, चालूँ मैं। ठीक सै बेटा। ठीक सै माँ। हाँ, ठीक सै बेटी, भगवान भली करै तेरी। दाऊ जाइयो हैं, पहुंचे पाछै वो फोन कर दियो। ठीक सै माँ। बिजली आळां के के हो रहा सै, ले हैं, आज जिद्दे लाइट काट। राम राम। और राम राम, आ गए? हाँ, ठीक सै। राम राम। ठीक सै। ठीक सै, बैठो तमी, मैं चाय पाणी कह दूँ। राम राम जीजी। राम राम जी, राम राम। और ठीक ठाक? हाँ, जमा ठीक, अर तन्नै देख के तो मैं कहती है ठीक होगी। और मौसा? हाँ। ठीक सै बेटा। तबीयत पाणी ठीक सै? हाँ, ठीक सै। कुछ चक्कर चक्कर मारे भी कोन तमने वो तो। बाबू, थम कर लो बात, मैं चाय पाणी बना ल्यूँ इतणै। हाँ, ठीक सै बेटे, एक बात और थी, सुण। कोई बात ना भाई, किमे सामान समून ल्यांदे हो ना, कि दूध पाणी खत्म हो रहा होगा, कि चाय चीनी का। देख ले, काला मुंह आली का, कती शर्म नहीं इसकै। बाबू, मन्नै कती अच्छी नहीं लागती, अर के मुंह लेके आई आड़ै, शर्म कोनी आई के इसनै? अरे मन्नै के अच्छी लागै सै, इब घर ना उड़ै का धक्के तो किस तरह मार दें, हैं? शर्म कोनी आई आंदी आणी, हैं? इसे लक्षण करके नै। अर बाबू, मन्नै तो लाग्या यो इतना बड्डा बैग लेके आ रही है, के बारे आड़ै रुकण आ रही हो, मैं कोना रुकण दूं, काल नै और के नए खड्डे खोद देगी फेर। रे। अरे रुकण के तो इसके लक्षण ए कोनी। अर इसने नू कोन सोची, अक तू के मुंह लेके जाण लाग रही सै। इतनी शर्म होवे तो बाबू ये काम ए ना करे। बेशरम है या, और कोई तो होया करे बेशरम है, या महा बेशरम है। घणी, मैं तो इसे संस्कार कोन दिए थे, अक इतने आडे काम करेगी, फिर ना बेरा कोनी। तो बता दिए बाबू, कह दिए, चली जागी अपणा, ठीक है? लिकड़ ले, कोई जगह ना है इस घर में, और मैं तो रहण भी ना दूं। अरे मैं को रहण दूं ना, मैं राख के राजी कोनी, हैं? इस तरह की बेरा कोनी के के ब्लेम लागेगा और लोग के के पूछेंगे, किस किस ने के के जवाब दूंगा मैं? वो बात है बाबू, घर ना आए मेहमान ना चाह पाणी तो ले दिया करें, कोई बात कोनी, आपकी शर्म राखूं, चाह बनाऊंगी, रोटी ना बनाऊं मैं। अरे किसी सै, चाह पीण जोगे भी कोनी है तो, हैं? फिर के करां? ये पांठ आगे आगे तो। इस बटेऊ ने और लेके आई है बेशरम। नू देख लियो ना, घर ना जाके ले बाबू के बात कहेगा तेरे तै, भाभी के कहेगी, अरे यो के सुणागा? ले बाबू, चाह की घूंट बणा दी हूँ, ये तो बेशरम होए लिए, इब आपां थोड़ी इनका गैल बेशरम होवांगे, फिर इन म्ह अर अपणा में के फर्क रह जाएगा? अरे किसी चाह प्या दे, चाह आले लक्षण सै इनके, चाह कोई बढ़िया आदमी हो, बढ़िया रिश्तेदार हो, उनने प्या करे सै, इनने तो कर्म इसे कर राखे सै टींगरी ने। अब मन्ने तो देखी भी अच्छी कोन लागे। ठीक सै बाबू, बैठ जाओ, इतना मैं बणा ल्याऊँ हूँ चाह। के बैठ जाओ, मेरा तो बैठण ने भी मन कोन करे उरे। मरी क्यों ना आड़ै आई इतना इसतै बढ़िया, मर जांदी किते कुआं झेरा देख के ना। आगी बेशरमा की ढाल मुंह ना ठा के ना। ठीक है नणदोई जी, चलो, इब और बेइज्जती ना कराई जा। बात तो भाई तू ठीक कह, ये तो घणी ज्यादा ना। बेटा। ठीक सै, राम राम। बैठ जाओ, चाह बणन लाग रही सै। ना। पी ली बाबू थारी चाह। अरे आगे तेरी देहली ना चढ़ूं बाबू। अर मौसा, थारी इज्जत पहला थी, इब सै म्हारी इज्जत, इब हमने बेरा है, कुकर राखणी है, कुकर ना राखणी, ठीक सै। अर तो हमने के इसा कर दिया था, मैंने उठ के चाल पड़े। थमने किमे ना करया, म्हारे सारी चीजां की मौज सै, खाण ने भी, पीण ने भी, ठीक सै, पर हम उरे ना रुक सकते। चलो भाई। बेटी। बाबू, तन्ने अपनी बेटी पे भी भरोसा नहीं। रुक जा बेटी, बेटी, रुक जा। गए के बाबू? गए। ठीक सै बाबू, रहण दे, कती लिकड़न द्यो ना बीमारी ने। आपां भी भूंडे ना होए, अपणा आपे लिकड़ गए। चलो ठीक। इसी भली होंदी तो सफाई ना देंदी के वा? कहवा अक बाबू मेरी गलती ना थी। तो गलती तो बात होंदी। गलती में तो सै, जिद्दे बोली कोनी। और चलो बढ़िया सै, बीमारी लिकड़ गई तो। एक बात बताऊं भाई, तेरे बाबू ने अच्छा काम ना करया, घरां बुला के ने नू बेइज्जती करणा। मेरे तो ये भी दुख हो रहा है। किसका फोन आ गया यो? हेलो, हाँ जी, हाँ, के कहो थे? आड़े पूछ रहा हूँ। हाँ, ठीक। मंजू, या कड़ गई? या कड़ गई ना? मंजू! मंजू, रुक। क्या करेंगे? मर जान दे। मैं बावली हो रही है। हाँ, मैं पागल हो रही हूँ। मर जान दो मन्ने। इसी जिंदगी जी के भी के करना है? बाप ने मेरे पे भरोसा नहीं। जिसके ब्याही थी, उसने मेरी कदर नहीं। कम से कम मेरी बात तो सुन लो। मरे पाछे बावली तेरी बात कौन सुनेगा, नू बता। अब बात सुनाने खातर जिंदा रहना जरूरी हो आदमी ने। अब जिंदा रह के जितने बेरा पाटा किसे ने। ना, मैं ना जी सकती बाहर। क्यों ना जी सकती? ये दुनिया के ताने नहीं सुन सकती मैं। आदमी ने ना जीवन खातर अरे कितने संघर्ष करने पड़े हैं, हाँ, करना पड़ेगा तन्ने। ठीक है, अरे बावली होके मर जाएगी, फिर क्या होगा? मेरी आत्मा ने पूछो, मैं जमा भीतर तै टूट ली, इब और नहीं। भाई। मर जान दे मन्ने, मर जान। ना, ना, उल्टी बात नहीं, तो खड़ी आराम से। हम भी खुद सोचण लाग रहे हैं, इस चीज ने देखण लाग रहे हैं। नू संदीप ने गलती करी, नू तेरा बाप ने, तेरी भाभी ने गलती करी या। मैं समझ में नू करे ना, या गलती हो कड़े रही सै। तू न्यू कर, घर ने चाल। इसका समाधान हमने काढ़ना पड़ेगा, तेरे पर ना काढ़े। चल। मैं ना जाऊँ। आगे ना ले, आगे। ना। आगे ना जा। ना। बावली ना होवे। पागल है, चल, पागल हो। तेरा हाथ पकड़ दे, हम बेहू दे लागा, हाँ। पागल, किस तरह उल्टे काम करे। आगे ना ले। चल, गाड़ी में बैठ। कदम तो देख, उधर के बात जी से एकदम है। या जिंदगी बोझ लागण लागी मन्ने। भाई, मैं तो पहला भी कहण ला रहा हूँ, संघर्ष करना पड़ा है आदमी ने। हर वो संघर्ष हम कराएं तेरे गैल जी, ठीक से? तू बैठे कोई, माँ तै मैं बात करूंगा, हर बाबू तै बात करूंगा। चल, चलो जाओ। माँ। तेरे तै न्यू कही थी, दो चार दिन छोड़ आइए, ले क्यां तै आया गैल? माँ, ले आया। उड़ै तो इसी बेइज्जती करी है, खरा माटी हुई म्हारी तो। क्यों? मौसा नै। छन से जो टूटे कोई सपना, जग सूना सूना लागे, जग सूना सूना लागे, कोई रहे ना जब अपना। जग सूना सूना लागे, जग सूना सूना है तो। थम मेरे बात तो करके देखो। मैं बात तो कर लूंगा, पर न्यू बता बेटा, न्यू बात बन भी जागी के? बन जाया करे। एक बार थम फोन मिलाओ, आप फोन मिला के बात करोगे ना, जिद बेरा पाटेगा। असली बात का निचोड़ जिद्दे हो है। के तसल्ली, उसकी बात करे भी गा के ना करेगा? ना, सारे काम होंगे। आदमी से तो बात भी करेगा। देख ले, मेरे फोन ने तो ठाण में भी जोर आ उसने। ठा तो लिया। हेलो। हेलो, राम राम बाबू। राम राम भाई संदीप। हाँ बाबू, के कहो थे? मैं न्यू कहूँ था, तन्ने बेटा छुट्टी नहीं मिल जा के? छुट्टी? छुट्टी मिलण ना, मैं हॉस्पिटल में लाग रहा हूँ बाबू, छुट्टी मिल जा। अरे छुट्टी तो पास होंगी, जिब्बे आया जागा। अरे तू तो अस्पताल में ना लाग रहा, पर तेरी माँ जरूर अस्पताल में पूछ रही है। अस्पताल में? के बोलण लाग रहे हो बाबू, के बात होगी? अरे सही कहूँ भाई, तेरी माँ का सांस खचखचाव, छाती में दर्द रहा है और घणी वा हो रही है बीमार। फिर थमने पहले क्यों कोनी बताई, फोन करण लाग रहे थम? भाई, मैंने सोचू था हो जाएगी ठीक, हो जाएगी ठीक, हैं? और तू आ जा भाई। अरे एक नस भी ब्लॉक बताओ है डॉक्टर। या तो भारी बीमारी होगी माँ। एक काम करो थम, मैं आऊँ हूँ, थम ध्यान रखो माँ का। अरे हम तो ध्यान रखा हाँ, तू तक आज तो आ जा बस, ठीक से? ठीक। और जतना छुट्टी ना मिलती हो ना, मेरी बात करवा दिए तेरे अफसरां तै। ना, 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 सीओ साहब तो कह दिए, सीओ साहब छुट्टी पास कर देंगे। ठीक से, ठीक से भाई। ले बेटा, लाग तो गई ताला के ताली। बाबू, कहता से? मैंने कही थी थारे ते, बात करोगे तो बात भी बनेगी, इन्हें घर ना जाने दो। चोखा। फिर देखांगे। यो दिमाग सही लगाया, आपकी माँ खातर तो भाज्या होगा वो। उस दिन बेरा ने किस तरह उसकी ना सुनी, ना माँ की बात ने तो मोड़्या ना करो कदे। बाबू, इब नस ब्लॉक होई से। माँ। हाँ, के थमे? अरे ना ले। माँ, माँ कड़े है? माँ को हॉस्पिटल में से, अर के ज्ञान है माँ का इबे? ठीक है माँ, आप ठीक हो? अरे मेरे के गोली लग गई थी, आप ठीक छे? सारे घर के कड़े गए? बेबे, अरे कित गए सारे? देख इसका मुंह में जबान हो तो। घर आए हैं सारे। घर आए हैं सारे? मन्ने तो कोन दिख देता है, दिखा घर ना महारानी। माँ। इधर भी नहीं बोल रहा है। अरे आड़ा आ जा भाई। माँ, तू तो ठीक से? अरे तेरी माँ तो ठीक से, पर तू न्यू बता। तू भाई। फिर फोन करया थमने कि माँ के दिक्कत। माँ का आधा अटैक, अटैक के चक्कर में यो आया से। क्यों? हाँ तो फिर बात होगी कि बता तो दियो। मतलब माँ मर लेगी जब आओगा के तू? माँ की सुन के आओगा? और घर में के कबाड़ खाना चल रहा है, इस बात का अंदाजा कोनी तने? के छोड़ के गया था तू आड़े? अरे, बात तो मैं बताऊंगा। न्यू बता, इस बहू तै तू क्या खातर मुंह फुलाए हांडै है? अर क्यों रूस के गया था भाई? इन्नै या बहू रोंदी हांडै है। अच्छा, थम न्यू चाहो कि मैं वा बात बता दूं के बात से, अर मैं क्यों मुंह फुला रहा हूँ, अर कि उसमें किसकी गलती है? अरे बताओगा, जिद्दे तो किसी बात का समाधान लिकड़ेगा। हैं? ये तो गलती से कोन्या, गलती तेरी से, के उस बालका की से? सही बात से भाई, न्यू ना बेरा गलती या गलतफहमी है। पहले थम थारा ज्ञान दोगे कि मैं वो बात बताऊं? ना, बात तो बता दे भाई। बात तो या से, थारे काना में पड़ेगी ना, जिब बेरा पाटैगा थमनै। ल्यो, सारे सुण लियो दाऊ सुथरी ढाळ। अच्छा, मेरे तै ब्याह की कह के अर किते और ब्याह कर लिया? कोई ना, मैं देख लूंगा तन्नै। या बात थी वा। ठीक है, मैं पागल कोनी। मैं ना जानती इस आदमी नै, कौण है यो? आदमी नै मैं जाणू सूं। आए बेटी, तू उस दिन की न्यू कहण लाग री, अक मन्नै ना बेरा, मन्नै ना बेरा, एक बात का रट्टा लगा री, या बात थी, हैं? अर तन्नै बताणा भी जरूरी ना समझ्या। माँ, अफसोस करण की जरूरत कोन्या, मन्नै तो भाभी शुरू दिन तै इसी लागै है। अर थमनै या घर तै तो काढी कोन्या, पूरा मंडी बणा के राखी, थारे भामिया सती सावित्री के। किसी बात करण लाग री सै, बाळकां में कमी होवै अर तो कुआं में पड़न खातर जावै के? के बेरा अपणा मुंह लुकाण खातर पड़ी हो। देख, कितने मूर्ख आली बात करा रही है। एक काम करो ना, इसका नंबर तो होगा, तो फोन मिला लो उस पे। सारी चीज सै, नंबर भी है। अर या ऑडियो आ रही है ना, अर या मन्नै मेरे धोरै भेजी थी जी, वो नंबर भी मन्नै भेज्या। ठीक, सारी चीज सै मेरे धोरै। भाई तन्नै आज ती फोन करके खुद नै क्यों कोनी पूछी, क्यों अपनी गृहस्थी बर्बाद करा के? मेरा यकीन करो, मैं नहीं जानती इसनै, ना बेरा मन्नै इस आदमी का, कौण है यो। उस दिन मुंह माथा फूक जांदा, फिर न्यू भाज के जाण की क्या जरूरत थी? ये मुंह माथा फूक है, अपणी इज्जत पर दाग लागण का वो हो रहा था। एक काम कर ले नै, तू फोन नै मिला ले। अरे म्हारी इज्जत पर दाग लाग गया, ये फोन नै तो फूक ले। तब तो बेरा पाट जाएगा कौन सै कौन ना सै। उसकी झूठ बेरा पाट जाएगा, अक तेरी झूठ बेरा पाटेगी। कौन सा बात करेगा? अरे मैं बात करूंगी। ना, मैं कर लूंगा। हेलो। हेलो। कौन भाई? भाई कौन है बेटा? हाँ, कौन आंटी जी? बेटा, तेरे नंबर पर तो है ना एक वो आ रही है, रिकॉर्डिंग। रिकॉर्डिंग आ रही है। व्हाट्सएप पे। म्हारे व्हाट्सएप पे। आपके धोरै? बेटा तू? ओ आंटी जी, गलती होगी, ओ ना मैं एक दूसरा नंबर पे भेजू था और आखिरी की 7 की जगह 9 हो गया मेरे पे। फिर मैंने मैसेज भी करे आंटी जी, इस पे किसी ने देखा ही कोनी, मैंने सॉरी भी बोली। अच्छा। आगे तो ना होगा आंटी इसा। काट दे माँ फोन नै। ले भाई, आगला तो गलती भी मानै है, हैं? अरे कम तै कम तसल्ली तो कर ले किसे बात की। यो बाबू, शक का बीज था जो भाई ने खुद अपणा दिमाग में बो लिया और उसका पेड़ उगा लिया। तो अपनी इज्जत बचा के चला गया, उरै म्हारी तो थू थू करवा दी। अर अगले ने खराब माटी करी, वा न्यारी। के है यो? माँ, जब इसका फोन पे मैसेज आया तो उसने दूसरा मैसेज भी कर रखा, बताओ। वो फोन इसके धोरै था, मेरे धोरै कोनी था, जो उन मैसेज आके मैं रिप्लाई दे सकूं, ठीक? मन्नै उस टाइम जो सोची नै, वा सोच ली। मेरी बात सोच ली तन्नै, तन्नै सारयां की जिंदगी नरक बणा रखी, तन्नै सोच ली, सोच ली तन्नै। बस। हैं? हट नै। ओड बड़े छोरे पर न्यू हाथ कोनी ठाया करते। ठाया करें। इब तो पहले ठा देणा चाहिए था यो हाथ। इसने तो गलती कर दी, इब तू भी इसके बरोबर होगी के? डट जाएगा, कर लेण दे बात। डट के कर ले, तू कर ले। या बात है ना, उस दिन बैठ के भी हल हो सके थी। कसूर बताया कर अगले का, अक तेरा यो कसूर है। मुंह छुपा के जाओ ना, उसने भगोड़ा कह्या करे, ठीक है? उसमें गलती तेरी थी, इसकी थी, हम किसकी काढां? अरे या उस दिन की रोण लाग रही, बिलबिलाण लाग रही, इसकी भाभी ने इसकी गेल्या के दशा करी है, तन्नै इस बात का अंदाजा है? अरे भाभी कौन किसकी हो, अरे, हैं? बाहर सारा ड्रामा देख कर ना उड़ै इसकी वा रैली काढी है जो इसी ना होती। तेरे एक इस शक के कारण देख, या कितनी दुखी। कुएं में पड़न जा थी, अब कोना बोझ ले सकती इस बीमारी का। तो इसने के बेरा सै माँ इस चीज का? इसने कोनी बेरा, इसने तो खाली शक करना था। शक का आधार पर फौज में भाज गया, और इब माँ की पड़ी उस टाइम पे भाज के आ गया उल्टा। अरे बात सुन बेटी, तेरी सच्चाई सामी आगी ना, तू कति पवित्र है। इब तन्नै मैं है ना, थारे घर खुद छोड़ के आऊंगी। ना माँ। ना माँ, के कहने लग रही तू? मेरी गलती है, फिर इसने क्यों सजा दे? इसने क्यों छोड़ के पहले इसके घर के इसने भाई ने लेके जाइए ना माफी मांगण खातर। तै तो चुपे रह। अरे माँ, सही कहने लग रही है बेबे, मैं खुद चाल पड़ूंगा, मैं खुद जाऊंगा। चाल पड़ूंगा कोना? मैं जाऊंगा एकला। और बाबू तै भी, अर इनकी भाभी तै मैं माफी मांगूंगा। मेरी गलतफहमी की वजह तै आज यो रिश्ता डट रहा है। बेटा, पति पत्नी बातां में नहीं आणा चाहिए। और पति पत्नी का रिश्ता एक विश्वास का होया करे, जो तन्नै मेरे पे कदे होया ही कोनी। मैं क्या करता, बस वो बेटी, गलती इसकी भी कोन्या। मन्नै माफ कर दो। कोई इस तरिया की रिकॉर्डिंग आओगी ना तो कोई आदमी बर्दाश्त कोनी करे। सारी गलती इसकी भी कोन्या, गलती है भेजणिये की। पूछनी चाहिए थी ना माँ। तो क्लियर तो कर लेंदा बात ने, इसकी एक गलतफहमी ने सारा भरोसा तोड़ दिया। बाबू। बता, किस किस के दिल में भरोसा बनाओगा इब यो? मेरी है, मैं ना पूछण पाया इस तरह, ना मन्नै पूछी। मैं अपना बस ईगो ने लेके अर ठा के बैग इस तरह चला गया, जण तो मैं सबकी में हूँ, और तो किमे सै ही कोनी। कई बार है ना, इसका तर बना के परा तो, जो आया है दूर तै। आंख्यां देखी और कान बैठ जा। साहब, चाय पाणी पाछे, पहले मैं इनका गाम घर नै जाके आऊंगा। अभी चाल पड़ांगे, मैं चालूंगा थारे गैली, अर बाबू नै लेके चालांगे। जा, चल लिया बुला दो। बैठ, अच्छा भाई, बैठण दे छोरे, बैग ले जा, आ जाएंगे। बैठ जा तू। ले, बैठ जा तू भी। आगे तै ना बुलवाइए, तेरे किमे हो गया, तेरे किमे हो गया तो मेरा कौन सै माँ? इसे काम करेगा तो मर भी जागी किसे दिन। बैठ जा बेटा। बस बैठे हैं। वो कहा करै कि आंखें देखे भी झूठी हो जाए, अर मन्नै तो सुणी है कानों की, वा तो थी झूठी, अर मैं उन्नै सच्ची मान के संसार छोड़ के चला गया। तो भी अच्छी बात है। बाकी सब सपने होते हैं, बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।